जय बाबा समुंद्रनाथ की भाई हो, बाबा नाम ले कर दी थी वैष्णो देवी पैदल यात्रा की शुरुआत। फिर हो गए थे अर्धकुंवारी के दर्शन। फिर लंगर रह गया था भाई 1000 मीटर, और राहुल अपना थक गया था, और थक के भाई बैठ गया था, सांसम सांस हो रहा था। फिर पहुंच गए थे भाई लंगर पे। यहाँ पहुंच के स्क्रीन में हो गए थे माता रानी के दर्शन। फिर ले लिया था भाई प्रसाद, और प्रसाद लेकर आगे चले तो ये देखो भाई मुर्गा मिला रंगीन। फिर आगे पहुंचे तो भाई पवन जी की इच्छा होगी थी नेस्कैफे पीण की, मखा भाई ले लो। फिर पहुंच गए थे भाई अर्धकुंवारी पे, नेस्कैफे बटका दी थी। फिर कर रहे थे राहुल की वेट, मखा बारी आओगा भाई। फिर यू जल्दी आ गया था, फिर इसते दुआ दी एक ठंडी कॉफी। ले भाई, फिर भवन रह गया था 5 किलोमीटर, फिर आपणे चल पड़े थे आगे। फिर आगे भाई मिल गई थी ये पालकी। पालकी में देख्या था भाई, एक तो एक जवान बैठ के जा रहा था पालकी में, मखा वाह भाई वाह। फिर आ गया था डोसा पॉइंट, वो पार करके आ गई थी भाई पुलिस चेक पोस्ट। फिर या कर ली थी पार, पार करके बैठ गए थे भाई, पूरी थकावट थी। हल्की हल्की शुरू हो गई थी बारिश। फिर वो हो गया था भाई 9:57 का टाइम, और 9:57 के टाइम पे हो गए थे माता रानी के दरबार के दर्शन। दरबार ने देख के मन हो गया था खुश, और फिर हम पहुंच गए थे दरबार के नजदीक। दरबार बहुत ही सुंदर सजा रखा था भाई, और देखते देखते फिर ले आए थे हम प्रसाद। फिर पहुंच गए थे भाई आर्मी रिसेप्शन पे, यहाँ करवा दिए थे बैग जमा, और फिर पहुंच गए थे 5 नंबर गेट पे। पवन ने बताया भाई कोई मैसेज आ रहा है पवन के नाम ते। फिर माता रानी की दया तै भाई 5 नंबर गेट में होगी थी अपनी एंट्री। आजकल पवन की पूरी चल रही है भाई, बहुत अच्छे दर्शन हो गए थे भाई माता रानी के। और फिर आ गए थे विनोद जी, फिर बैठ गए थे भाई उड़न खटोले में और चल रही थी बारिश। फिर पहुंच गए थे भैरव बाबा पे, कर लिए थे दर्शन, करके चल पड़े थे वापसी। फिर भाई शरीर में होगी थी एनर्जी कमी, तो राहुल ने बटका दिया था एक बर्गर। फिर अर्धकुंवारी के पास मिले जंगली हिरण। फिर पहुंच गए थे भाई नीचे, अपनी पैदल यात्रा समाप्त हुई। जय माता दी।